तार नाई मोकार बोलूनी म। तार नाई लबाडी सबाडी आयेनी मन। या असे वेंडेऊन बलावचो, जेती तो भारी मातो खाजावतो। केन? एखादी परमाण तमने सांभळेन मळो। भेनो जाय दोडी भजन बोल। हिम्मत पकडन बोल। आता खाया तो होते खाया। अबे लगो, ए। हा, हा। ए, सांभळ। ए, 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 चुप बस। भाटा पर नाम केर नाखे? रामेरो। देवेरो नाखे। अरे वा। कुणसे देवेर तांडरी लेगो केरो तू? हा, हा। राम एक छ काई? शाबास। ए, तिकनी राम चार छ। शाबास। का केरो भजन? हाव। रामेरी लागी। बसगो बेटा तू आबाल। तीन पडे वाळी ती। बोडी काई म्हण मारे नाही तो काय तू? बाप मारे? अरे रेगे तो कोण पाडे नाही तो? या से वेंडे का आबला यार तू? बकम इज्जत करना को तार मा बा। हा। आबा ते ब्याग इज्जत करून। शाबास, तू रुमाल का बांधो? हांगळी मिंगळी आवगी काई? पेट दुखत दिवाय, 1 वाजन पासून। का गोळी संपगी छे? खास रे, आंग तो कोण विचार गधा तर रे। हा। आंग। शाबास। चार गधा तर रे, चार। वा। मन बाई। संत देवेर भक्ती किदोच कर। हा। पण देव संतेर भक्ती किदो कोनी कर। आप तो बताऊ देव कत संतेर भक्ती किदो कोनी। हा। परमाणे सहित। हा। तार नाई मोकार बोलूनी म। तार नाई लबाडी सबाडी आयेनी मन। परमाणे सहित भजन लो। वा वा। मारे पगे हेटेरी धूळा लगायो जन शुद्ध हुयो कपाळ, शुद्ध हुयो कपाळ। मारे पगे हेटेरी धूळा लागी जन शुद्ध हुयो कपाळ। मारे पगे हेटेरी धूळा लागी जन शुद्ध हुयो कपाळ। तारो देव बेटो तो घरे में। बोल, बोल। चरणे हेटेर धूळ मेलो लाने। बोला, बोला। गोटी सुधावे बो कुळा लागे जाना सुधावे कपाळ। मारे पगे हेटेरी धूळ लागे जाना सुधावे कपाळ। वोन मार पगे हेटेर चरणेर धूळ लगायचू। शाबास। करा लगा मालक? कना? हो? हा। जना? हा। तारो देवा बेटो तो घरे में। बोला, बोला, बोला। पगे हेटेर धूळे उलाने। वा, वा। वो लगायो जन सुधावे गो तो कुळ जन सुधावियो। अरे पगे हेटेरी धूळ लागी जन। संत चरण रज लागता सहज। वा, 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 वा। परमाणे सहित भजन छ। हा। या असे वेंडेऊन बलावचो, जेती तो भारी मातो खाजावतो। केन? काई भेनोई वात करू छी तू? एखादी परमाण तमने सांभळेन मळो। भेनोई जाय दोडी भजन बोल। हा? जन तारो देव। काई? जन? वा। तारो देव काई किदो? काई रे? याडी बापेरो फुटू उचेती। बोला। आऊ धूड मेला मेलो हे देती। ओ नारदेन समजाना केरो तो हरी जाना सुरा। तारो नारद आयो। हा। देव छ कत, ब्राह्मण छ कत नारद, ब्राह्मण छ कत नारद। हा रे। आतरी भोकनी वाते। हा। आतरी लबाड वाते। हेलो। वा, वा। मासा, पछे? आवाज छोड। तारो देव याडी बापेर फुटू मान मेलो तो कहा मान मेलो करन नारद पूछो। वा, वा, वा। याडी बापेर फुटू कहा छ? कहा छ के लागो? माय बाप संत कृपावंत। वा, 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 वा। तारो देव को। हा। तारो देव को। शाबास। नारद, माय बाप हमारा संत। हा, कृपावंत। कृपावंत। शाबास। जर कृपा करतो ही। हा रे। याडीन बाप कृपा करत। जरूर, जरूर। ठीक छ। हा। ठीक छ। हा। याडी बापेर फुटू ठीक छ। हावनी। संत मानेची नी तू? हा। ठीक छ। ठीक छ। पण ई हेटेती वर हेटेती धूड मेल मेलो जको कसेन? वा। नारद भगवानेन, तार देवेन। शाबास। तारे देवेन। हा। नारद पूछो। पूछो, पूछो। याडी बापेर फुटू ठीक छ, तू परमाण देन केरोची माय बाप हमारे संत कृपावंत। हा। ठीक छ। हावनी। ठीक छ, याडी बाप संत छ, ठीक छ। वा, वा, वा। पण वो याडी बापेर फुटूर हेटेती धूड जे मेल मेलोची। शाबास रे। वो कसेन छ? कसेन छ? वो केर छ? वा, वा, वा। वो मारे संतेरी त धूड। गाऊ जना शोभा कपाळे। बोला, बोला। असो उदारो तो कुण लागे धरणा शोभा। जी प्रमाण। हा। संत चरण लागता सहज वासनेचे बीज जळूनिया जाय। तार देवेन बाळ कनी वासू। हावनी, बळच काई। तार देवेन कनी मारा अहंकार कमी कर कर। वा, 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 वेनी। साधू बोध झाला। वा, वा। दुरुनिया ठेला. शाबास। ठायीच मुरला अनुभव. अनुभव. हॅलो कोणी? लढाई करून रे भेनोई। हॅलो। हा। भेनोई, तू शांत र। भजने मजा आता वाजती अंगत। वा। हा, हा। हा। गणपती। आणि आजी को। काई रे? महादेव देव छ के लागो, देव। हा। महादेव देव। देव छ के लागो। हा। आणि आजी ऊ को। हा, येतो। महादेव। वरल। महादेव, विष्णू। काय बोल रोची? हा। काय बोल रोची काय तू? वा। अरे युट्यूबच्या समोर वेंडो, येन सांभाळन तो बोल। तार हातेती कचरो करन लेची तू। आत कतराक लबाड बोलेची, जको देखू तार सोई। का लगाय चरणेर धूळ? का रे? वासनार बीज बळेन जाय। वा, वा। संत चरण लागता सहज वासनेचे बीज जळून जाय। जळून जाय। दुसरो प्रमाण, हा। साधू बोध झाला. वा, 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 वा। तो निरोनिया ठेला. शाबास। ठायी मुरो रे, हा। ठायी मुरो। हा। हम गुलाम छा केरी तरी। हा। हम गुलाम छा। गुलाम छा केरी तरी। वा, वा, वा। हम गुलामेर कब्जाम छा। हा रे। चाले देव धुंडेन। हा। दे, या, बम कायो काय पकड। या, या, इकडे दूध काय? हा? हे भजने? एखादी प्रमाण भजने? तू बोल तारा करीचा। तू थांब तू। मरनी तू। अरे भटाऊ देवेला काय करायची? लबाडी सबाडी मग तारा मरेची। आतो देखाना जागे माकार पाळेची। चोरी भटाऊ देवेला काय भजेची? लबाडी सबाडी पागल कसा भरेची? आतो 16,001 ते 18 नी। हा। हे भोगेवाळ देव। हे देव। आणि हमार अतरा अतरा सोट्या, सोट्या पडे। हा, थोडी कोणी एक एक कोण दे रे? हे, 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 हे। मरी ते काय? ओ बापेन दटा दे हिंडरेस। आणि वर देवेन 16,118 नी। ओ बापेन दटा दे हिंडरेस बा। ए बा। बामन वाया कराद रे, बामन तांडरी कराद रे। कोण केरो? छिचापर। तरी बोल री कोण? ये छिचापर केरे? हा, ये कोण केरे बापू? हे, ये केई नी, साकऱ्या तांडे छिजार घणे हुशार। घणे हुशार छो, शाळा शिकले। शिकेवाळ छे। शिकेवाळ छे, लखेवाळ छे वो। ये लखेवाळ छे। हा। हा? ये लखेवाळ छे, ये शिकेवाळ। हा, अडाणी बकेवाळ थोडी छो। हा। लखेवाळ छे बिचारे। येन भजन बी लखेवाळेरोच छ। हावनी। भजन बी सुशिक्षितेरोच छ। हावा। आ ते अडाणी भोपळारो भजन काय? छेनी, छेनी। अरे माथा पाक गे चिंदू। हा? वा। करण भजन को? शाबास। मारे पगे रे धूळ लागे दादा छोरा। मारे पगे रे धूळ लागे दादा। तारो देवा बोला रो तो दादा। उलटी खूण. हा. पाण्याला मोठी लागली तहान. शाबास. आज म्या नवल देखिले. हा, ओसरीचे. वळतनी ते पाणी. आडिया लागिले. कळस संते बिना वात, दिनकर महाराज. कळेनी. कळस संते बिना वात. कळी. तारो देव कळान काय नी? हा. गुरु बिना कळी बापू तोन? रामराव बापू बिना कळी वाते? कोनी रे. देवेन जाणू लागिये तो संतेन चरण पकडू लागिये. शाबास. आरोपी एक जर केस वेगी केस, हा. आंगडी जमदार. जमदार. ओर नंतर वकील. वकील. ओरे थ्रू मनसुबे कन. शाबास. मनसुबे याने, हा. जेल. जेल. करना कोनी लढाई. हाव नी. विकासेरी मारी लढाई वे जाय. वे जाय, वे जाय. हम दोई जण जावा आता मनसुबे उड्या. हा. ले लिए केस? लेनी. क्यों लिए? लिए केस? हाव नी. अरे काय बकरे छो न काय ठोकरे छो तम? हा? वा. जरा विचारेती. शाबास. थोडाफार विचार, एखादी प्रमाण दो आणि प्रमाणेती भजन समजान को लोकुन. हा. संताची कोडे. वा, एका वेलांटीच्या आडे. एका वेलांटीच्या आडे. शाबास. हा. हावनी. कारण वा. मारे पगेरी धूळ लागी झाले. मारे पगेरी धूळ लागी झाले. तारो राम तारो तो आयु चाले. अरे भाई ओ. कहाणी गो वानर सेनाने. बोला, बोला. आता फेकतो पाणी म तारो डुबान झाले. अरे पगेरी धूळ लागी झाले. तारो राम, हा. देव. वा. आपणे सैनार कशान गरज वोना? हा, काई गरज छे? आपणे सैनार काई गरज वोना? काईच गरज छेनी. देव येतो नी? देव येतो. पिसाला. देव येतो नी? हा, पिसाला. देव जाय दौडी. सेतू बांधलेर रे कोनी भेनाई? बांधेर रे नी. सेतू बांधलेर रे, राम येतो नी? जरूर. राम देव येतो नी? हाव नी. भाटा नाकेर रे. हा. सेतू बांधलेर रे. बांधेर रे. आपण गरज का लिदो? का लिदो? आपण साथ का लिदो? कशान लिदो? हा, हावनी. येरो देव छेनी पछ बांधलेर रे नी सेतू. हावनी. सेतू बांधेर रे. बांधेर रे. पिसा सारू. हा. पिसा सारू फर. लगा. लगाय नी? का लगाय? मन संते बिना गमेनी. वा. मन संते बिना गमेनी. अरे वा. अन मार संतेर पगे हेटेर धूळ जते ताणी मन लगावनी. शाबास. वते ताणी मन बाटी गमे. वा, वा, वा. पेलो मुद्दो. पेलो. के ना? थांबनी गंध. हा. हमारे तू. जने? हावनी. काई आजी? काई रे? तारो राम वेतो तो रे देव. कहा कोनी पत सेतू बनावे. हा, बोला. मारी सैनारी साथ लिदो जने. मारे पगेरी धूळ लागी झाले. देव छी, सेतू बांधलेर. हा. का साथ लिदो? का? संतेर साथ का लिदो? का रे? हो? हा. पण बाबू, हो. मारो संत दिटो ना. शाबास. संत कोण? काई? कोण संत? हनुमंतराय दिटो. वा, वा, वा. हनुमंतराय दिटो, देवा. ए देवा. तू भाटा ढेर फेको. हा, वा. तार नामेम जे शक्ती छ. हा. उ तार माई शक्ती छेनी. भाटा तर गे. तार माई शक्ती छेनी. छेनी. तार नामेम शक्ती छ. हा, हेट देखनी. काई छे? जना? वा. काय ह्यो? काय रे? आत्री सैना वानर ओले ना. बोला, बोला. आधार लेना सेतु बांधले. जना चालो धरो जना खाना लागे खाने. मार साथ नाही तो आत्री डेरिंग करेची बडा. हा, भाई भाई छो नी पछ. एखादा दब जाणू आपण बी. कशान दबेर? मोठो छी. मोठो छी, जरा सदेती रेणो. तरी आतम भ्याती चमकतो बोल रो छु. थर थर धुजी छी. हा? आतम भ्याती चमकतो बोल रो छु. देख, देख गणपत मामा. छ. नानक्यात काय उभी? हा, जुनो भजन्या छ. जुनो. जुनो कवी छ. ए बापू, बापू कोणातरी भजन सांभळेची बापू. आत्मा भ्या न्याय निवाडो करेवाळो तू छिन, दिनकर महाराज छन, शेषराव महाराज छन, वामन जाधव छ. वा, वा. विषय जेरो चुकरोच वन चुकच को. शाबास. मरे जाय उरो. थांबनी. थांबनी. काय मामा? मामा रे. विषय जरो गलत छ, गलतच को। हा। तम चार खांब छो तो चार खांब आध्यात्मिक है। वा, वा, वा। अरे तू थांब। पेलो भजने आत्मा नहीं बोले रे। की मी काई बोलनी सुद्धा। थांब रे, थांब रे। मारे पगे रे। तारो देवा झाडेन पकड रो। तांडरी तांडरी करन रो रो तो। म कला खंबान चिटकच गो काई को तू। करण किरण। झाडेन पकडेची। हा, झाडेन पकडीची। अबेर थोडी वात छू। रामेर सीता। रावण लेगो। रावण लेगो। लेगो, लेगो। हेटर भजन्या एकच, वा भाई वा, आचो वेगो, आचो वेगो, आचो वेगो, ठीक लेगो, ठीक लेगो, ठीक लेगो। रामेर सीता रावण लेगो, ठीक लेगो, ले जाय देन, तार काई मासी लागती ती काई? केर? तार। अन म कत केरो छु? ले जाय देन, पछ आपणेन काई? देवेरो विषय मार संग छेज नी। आपणी सीता तो घर छ नी महाराज। ऊ देख छ। देख तार भेन। हा, वाह, केरो पुन्हा। केरो चोरो। हा। हाव ना। हा। 13 वणा। तार भेन। तार भेन, बा 13 वणा। आबई घरच छी। वा, वा, वा। पाने पान फुले। शाबास। काई तांडरी धुंडाता तारो देव झाडी जंगलेमा। शाबास। झाडेन जंगली तांडरी लागत काई तू? हा। वनेमा। वन खंडेमा। चालू विषय पर उमेश साहेबराव चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा। वने, वन खंडे। तोन काई करेच होती? तोन काई करेच? हमार नलडा फुटरेस। नी आता द्या, मार मनक्यार म हुशार कोनी करू, कुण कर्याव? एवढी काय, एवढी कशीन गोतो काय? पाणी पियन गोतो म। हो, पिंक करेरो काय? अरे, गाडीन बिसलेरी छनी। गाडी आहे। बिसलेरी। घर मार मामी दच काय ये मायरो। टोकळे मायरो। आकाश मार्गेती गोतो जना, जटायू पक्षी आडा लिदो तो वन। बोल, बोल। एक ठोकाती पाछोरा का। हा। वा रे वा। जटायू पक्षी संत वेगो करन। शाबास। खर वात के दिनो तो राम प्रभुन। तारा अतरा तळापणी मारा 3 दनेम किडनी डायलिसिस करी लगाय लगाडीची हमने। तू नेमका जन्मतो जन काय ताराडी ये सिमटेर खंबा घाली ती काय तार नलडेम? म्हणजे? साती भाई सारखेच छो बाप। बंदरिया बनेम बाबाराव नानकी गमायो रे। धने धने केवळ बाप तार सीतायाडी नन बाबा नायकेन। अरे भेनोई तू सांभळ रे, भजन नेमका तपरोच। एवढो खिचडी खायच काई तोन? कोनी खिचडी माय शेंग ना। येतच ते ये भजनेमत खिचडीचा। खिचडी माय शेंग। 4 वाजेस्तानी बेस फक्त। खिचडी माय शेंग। भजनेम खिचडी न जमी। हा। भजनेम खिचडी न खराय। हा, तो रस परावता। पुन्हा आयज वाळो कोनी साकरा तांडे। बाप रे। हावा। अन तू काय काम? दादा पकोडा काटो तो जन। अन जेरे बाद जटायू भेटो तो तार देवेन। गोतो मर गोतो जाने तू। गोतो मर गोतो जाने तू। जटायू पक्षी केरो तो रामेन। वा, वा। अन वो सीतान लेगोच करंताणी रावण। अरे भाई बोल। करताणी तर मारे। स्वतः गमा किती जन। वा, वा, वा। कसे नाय तो मारे संतेरो साथ लेन। बोल। हनुमान जारो शोध करेरो। हनुमान जारो शोध करेरो। मार संतेर का साथ लिदो तू? शाबास। मार हनुमानेन का मेलो तू? हा। धुंडन कुण लावळे तो धन काई विवाही नेते काई? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय मधु। रामदूत अतुलित बल धामा, हा। अंजनी पुत्र पवन सुत धामा। महावीर बजरंग बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कांचन बरन सुभ्यात सुबेसा, कानन कुंडल येसा। कसेन साथ लिदो? कसेन लिदो? आयो तो जन हनुमान कन, मार तांडरी गमागीच करे रे। संते कन लागो तो रोए। संत गोतो खोज करे ना। बोल, बोल। देवेर तांडरीरो शोध लगाने। अरे भाई वाह। मुद्रिका देन आयो वाना। मुद्रिका देन आयो वाना। अरे भजनेरो येतज रकाडू तू परमान। आटे तिया कथा के समळायु तमेन। वाह भाई। ज्ञानेश्वर गारो तू भजन। विषय जो तम आटी शांत स्थितीती सांभळन लिदे। हाई विषय तमने वाटरो ये प्रकाश महाराजेन भांडरो, पण देव रूपेती वन भांडो, हव संत रूपेती मनई भांडिय, येरमाई काही वेळे वाकुडे शब्द चले गे हुय, तो मेरे माय बाप, माय बाप तुम्हारे संत कृपावंत, तम मार माय बाप छो, अन म तमारे चरणेरो पगेरो चप्पल छु। आणि ये चपलेन तम समालन लियो। आस अपेक्षा बाळगताणी मार पूर्ण विराम, चालू विषयेन पूर्ण विराम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय। ए, तू संत, तू तो संत। रामेर धूळ जना आईनेन लागी, आई जीवन पडी ती। हा, हिम्मत पकडन बोल। ए। हिम्मत पकडन बोल। ए। आता खाया तो होते खाया। अबे लगो, ए। हा, हा। ए, सांभळ। ए, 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 चुप बस। बाळ्या। भजन बोल बस। चुप। बाळ्या। बोल, बोल। भजन विषय चालू छ, माई मत बोल। म भजन काई केरो छू। वा। कुणसे संतेर पगेती कुणसे येरो उद्धार वियो। वा रे वा। देवेर रामेर रस धुणेती आईल्यारो उद्धार वियो कोनी? वेगो। से वेगो। केरो उद्धार? हावनी, आईल्यारो। आईल्यारो। वा रे वा। कुणसे संतेर पगेती केरो उद्धार वियो? हनुमान सेतु बांधो तो सेतु। ए! हा? अबे लगू मा भजन बोलो। वा। मार मुंडे माईती गलत शब्द कोनी निकळो। अरे, आहा। तार संत हा, हा। सेतु बांध। सेतु बांधे। पण नाम केरो नाखे, मार देवेरो नाखे। भाटा। भाटा पर नाम केर नाखे? रामेरो। देवेरो नाखे। वा रे वा। कुणसे देवेर तांडरी लेगो केरो तू? हा, हा। राम एक छ काई? शाबास। ए, तिकनी राम, हा, चार छ। शाबास। एक राम। हाव, दशरथ का बेटा। एक राम। घट घट में बैठा। एक राम। सबसे न्यारा। आणि एक राम। जगत पसारा। कुणसे रामेर तांडरी केरो तू तिकनी? अरे, आपल्या हातेर पकडून कुठे रामेर तांडरी चलेगी, रामेर तांडरी। भजन सांभळ्या चले जा, घरेन चले की काई देख। का केरो भजन? हाव। रामेरी लागी। रामेरी लागी। का केरो छू? वा। पण एखादी प्रमाण देनी मन संत मोटो। वा। अरे वो तो को। मग हम देवेर हिसो वटा मेले तर हम संतेर प्रमाण दिया कसे? पण हिसो केर वटा मेलो तू देवेरो? हाव नी। संतेर प्रमाण छ, म देवेर प्रमाण का देऊ? का देऊ? शाबास। मन कुत्ता ही नाही काय? वा रे वा। दिला? थोडी दासरावची कत धासू मग? कत धासी? तोन बोलता, मन बोलते तोन। बसगो बेटा तू आबाल। तीन पडे वाळी ती। थोडी काय मन मारे नाही तो काय तू? आप मारे? अरे रेगे तो को पाडे नाही तो। अतरा सोपा भजन पाटो काई तो? पण अतरा पक्या सोपा वाटलोच काय? अरे तोला केरो छू मा। आ? तोला आज कळत झटको। के ना? तोला। ही बची याद महाराज। हमेन घरे जाय दो, ब्या तम दो, काई कजा करे तो को करो। का केरो छू? हा। हो? अरे वा। पण मनी एक वात को तम। शाबास। कुणसे संते हुको, हा। संतेर पगेती केला को रस धूळ लागी जन वासनार बीज बळगे, पण म कूछू रामेर चरण जरा आईल्यान लागो, वा। जना आईल्यारो उद्धार हुओ। शाबास। कळो काई भजन? हनुज भजन। हा। हा, सेतु बांधे। बांधे। हनुमान सेतु बांधो। बांधो। पण हनुमान की जय करन लखेरन फेक देर। अन भाटा पाणी फेक देर। सेतु बंधा जावार। बंधा गो काई सेतु? हा। ए, काय को महाराज? शांत रो, बादेम बोलो, हमार विषय वेजार बादेर माई। तम दी तीन एक बोलो, हात्या उठ उठ राजे हमें। तम ही बोलो, हम तमाती तो, हम तमाती दोई ती तो चमकन बोल रहे। झडपो हमें जे पाकती पडो पाकती। हम झडपारत लाई किरचा। दिनू का केरो छू? आवा। पछा, शाबास। आईल्या पडी ती भाटाई ती। महाराज, वा। आईल्या भाटार शिळ पडी ती। शाबास। जना रामेर रस धूळ आईल्या लागी। वा रे वा। जना 14 साल आईल्या भाटार शिळ हेन पडी ती। पडी ती। 14 साल। 14 साल। 14 साल भाटार शिळ हेन पडी ती, जन संत वेती तमारा आईल्या। हाव। का कोनी स्वतः स्वतः देव पण तू आयो। का कोनी पण तू आयो। का कोनी उठन वन संजीवनी मंदिर ती जीवतो वेतू आय। कारण ये भजने पर वामन जाधव रेवाळ, उमरदरी, इंदेर सामती 21 रुपयारो सप्रेम भेट धन्यवाद। ए भिया, हा। तम काई बोलेर छ, तम बादेम विषय मांडो तमारो। हा। दिनो? शाबास। पछ मनी एक वात केर छ। काई रा? पछ आईल्या संत व्यक्ती नी। हावनी। हो? हा। पछ वन जना रामेर ठोकर लागी जनाच का वर उद्धार हेगो? का? वरवण वेजाय नी। वरवण का कोनी हुई? वरवण कोनी कळो काई? हावनी। हो? हा। पछ गौतम ऋषी कुण येतो? कुण रे? हो? हावनी। गौतम ऋषी। संत वेतो। बरोबर छ। हा, वोन कुकडो बांग कुणसो दिनो जको वोन कळो कोनी काई? वोन कळो कोनी काई? हा, वोन इंद्र चंद्र दिने ते कुण दिनो जको? आहा। अरे गौतम ऋषी संत वेतो। शाबास। बस ऊंचेती इंद्र। हा। दिनो। शाबास। कसे रूप लिदो? ऊ मरगो आते ऊ छोरा कॅमेरा फेरा फेरा। हा, फेराय द। बीपी वाढे लगी वर। थांब रे। एक येता। इंद्र कसे रूप लिदो? हा? इंद्र। कशेर लिदो? कशेर लिदो? मग काय मला? चंद्र कशेर लिदो? अरे वा। પછી गौतम ऋषी तारो संत वेतो, ये कळो कोनी काई वोनी रे? ए, तिकडे। बीपी कमी येत आहे। वो गौतम ऋषी आता। हाव। संत वेतो नी। अरे वा। वोन कळो कोनी? हा? का केरो छू? शाबास। दिनू। अरे वा। देखनी। अरे वा। इंद्र चंद्र या रे भरण। वा, वा, वा। गौतम जगन रे। ए, बोल, बोल। जना बोल लगी देख। सोतार बेटान खुंदो, पण खुंदो केर नामेर मग न लेन? केर नामेम खुंदो? पांडुरंगेरे। ओतार संत सोतार बेटान माई खुंदेवाळ। वा रे, वोर ध्याने माजी। वोर ध्याने मा। वा। बरोबर छ? शाबास। दिनू? वा। या शे वेंडेन का आवडार? तार कस काढेन? हावनी। मार सोबत भजने आछो लागत। हावनी। पुन्हा कसे? हा। बापराय। बापराय। बकम इज्जत करना को तार मा बाप। हा। हा, बात इज्जत करून। हा। को, बेन, वाया अंगाडी केरो हेतो, तारो हेतो मारो, वोरो। हा। का केरो दिनो? अरे वा। पण ऊच कोनी। शाबास। तार कुण सासो संत छू। हाय। मन केरो काय संतेरो? शाबास। ए, वो तार संतेन जर भक्ती कळी वेतो फक्त मार देवे कंती कळी। वा। हा, तार कुण संत लेन बेटो जी? काय संत रे बापू। लावो संत कुण, कारण भजन को दिनो। काय को? रामेरी लागी रे। वा। हा। वाल्मिक रामायण लखो। शाबास। कोण लखो? वाल्मिक। वाल्मिक रामायण लखो। अन मारो देव अतरा समजदार र। शाबास। येन खोटो पाडेर कोनी। 16,108 नारी भोगन कृष्ण भगवान ब्रह्मचारी वेतो। शाबास, तू रुमाल का बांधो? हांगळी मिंगळी आवगी काई? पेट दुखत दिवस, 1 वाजे पासून। का गोळी संपगी? का केरो दिनो? हा। पछ? शाबास। एक दन। हा। नारद केलागो, नारद। शाबास। कृष्णेन। हा। तोन अतरी भली तांडरी छे। जन कृष्ण भगवान काई को? अरे वा। तो लेर छे नी। शाबास। लेला। लेला, लेला। पण 16,108 तांडरी छे, जत मन रियू, उ लेला। शाबास। जान दिठो नारद। हा। कृष्ण भगवान सेरेत कन दिखाय। पण जत काही नारदेर भेन र। वा। वत कृष्ण भगवान छेनी। छेनी, छेनी महाराज। अतरा अवतार लेतो आ भगवान। अतरा अवतार लेतो। अरे ऊ ताकत ओर माई र। हा, हा। केर माई ऊ तो को दिनो। काई? एकदा का केली नजर वाकुडी. हा, पाडील उतरंडाची ब्रह्मांडाची उतरंडी. उतरंडी, हा, हा। हा। अरे ऊ ताकत छ ओर माई, उकत मी चालविता. हा, भिंत चाले. मी हलविता. वृक्ष हले. अरे ओरे बिना कोई छे याला? छेनी, छेनी महाराज। आहा। देव कळो काई तेने? बापरे। देव छ कुण? तमेन देवेर मूळ कळो? खास देवेर याडी बापरे, तो तुम्ही विचारला होता ते होतून मग। दिनू? अरे वा। का केरो छू? शाबास। अरे पण देव कुण छ? अरे वा। हो? हा, हा। अन कुणसो संत देवेर आधार ले बिना भक्ती कीदो ई तम मन दखाड़ो। कुणसो संत मोटो देवे बिना? संत स्पेशल छ काई मन दखाड़ो। संत, हो? हा। संत कुण छ? शाबास। दिनू। वाह। परतंत्र छ। वाह, अन वाह। देवी स्वतंत्र छ। वाह। देव स्वतंत्र। स्वतंत्र छ। शाबास। अन संत हावनी। परतंत्र तुम्हारा। वारे वाह। बरोबर छ? हावनी। देवेन स्वतः वारे वाह। वागतू आव छ, वोन भक्ती दुसरेन देता आव छ। शाबास। पण तार संतेन हा, हा। देवेन देख केळो। देवेन देख। वाह। हो? वारे वाह। तारो संत आयो गतेती रे। वाह, वाह। देवेरी कीदो भक्ती। संत आयो गतेती रे। देवेरी कीदो भक्ती। चलेगो। शाबास। एक पिपळेर झाड र। वा। ओय। हा। पिपळेर झाड र। वा। अन पिपळेर झाडेर जको सस्या बेटो रो। वा रे वा। पिपळेर झाडेर सस्या बेटो रो। हा। अब सस्या पिपळेर झाडेर बेटो रो। अब उचेर पिपळेर पान एखांदी जको पियो पडगो भी। वा। वो पान जको सस्यार डिले पडगो। शाबास। केपर पडो? सस्यार। सस्यार डिले। वा। सस्या वतेती उठन भडको। वा रे वा। अरे बाप रे, केलागो, मार डिले पूरो आभाळच पडरो। शाबास। सस्या भडको दिनो। आंग साळ्या बेटो। आंग साळ्या लागो। वा। आंग साळ्या कच काई वेगो रे, का भडकरो छी? अरे भडक, लारती आभाळ पडरो केलागो डिले पर। वो साळ्या वर आरो जको वो सस्यारो सामान परच भडकरो। हा। अब वो साळ्या दिनू काई, आंग साळ्या सस्या भडकरे। शाबास। आंग दी चार एक वाघ चररे। वा रे वा। वो हानू दिठे, अरे का भडकते आरे? का भडकते आरे? वन विचारे। हाव। अरे काई वेगो? काई वेगो? अरे काई कोनी हो, आभाळ पडरो, धासो केला धासो। शाबास। धासरे, आंग जको दी चार गधा चररे। हाव। आंग। शाबास। चार गधा चररे, चार। वा। अब चार गधा चररे आत्माराम। वा। वो चार गधा केरे, नी रे, ये का भडकरे? का भडकरे केला? वो माई एक गधा भलतो डोर सांगरो। हाव। नेमकाच आपणे पुठे पर रेतू येते रे, नेमकाच मालक छोडन केलागो, तम गपचप खालो। खालो केला हो। खालो। उदून उदून भडके दो बा। इदून इदून भडके दो। हाव। वो गधान कळरोच राजा हो। हाव। आपणेन कोनी कळरोच रे। शाबास। हो। वा रे वा। करण भजन को। काई को? तेरा संत आयो कहते। मीराबाई बजाई दी रे। पांडुरंगेरो निधी आला रे। जन तेरा बजाई। अरे मीराबाई तेर पचाई। शाबास। बरोबर छ। वा। तेर पचाई, पण तेर पचाई कोण हाकारी केना? वा रे वा। पांडुरंगेन। शाबास। हाकारी केन? पांडुरंगेन। पांडुरंगेन। आ सेवा भाया भोग लगायो। सेवा भाया भोग लगायो। भजन बोलो केरो। भजन बोलो केरो। वा रे वा। जगदंबा देवीरो। शाबास। बरोबर छ? वा रे वा। केर बोलो? वा। जगदंबा देवीरो। शाबास। अन जना जगदंबा देवीरो भोग लगायो। वा रे वा। जना सेवा भाया भाटारो नंगरा बणायो। बणायो, बणायो। जना धुळेर सिरा बणायो। वा रे वा। पण कना दिनू? देख नी। कना? हा, हा। जना जगदंबा देवीरो भोग लगायो। हा, परसाण किदो। परसाण किदो। शाबास। जना। हावनी, हावनी। हा। वा रे वा। पच करण। काई रे? तार संत आया। ये संत। बच्चा, शाबास। एखादी तू हानू केन का, वा। ई मारो संत मोठो छे, हा। आणि ई देवेन मोठो किदो करन। शाबास। म तरी की तू मारो देव संतेन मोठो किदो। संतेन मोठो किदो। वा। जगदंबा देवी सेवा भायान मोठो किदी। शाबास। पंढरीन पांडुरंग, हा। पुंडलिकेन मोठो किदो। वा। एवढी जनाबाईन शाबास। मोठो किदो। हा, हा, हा। हो? वा रे वा। अरे भक्तेर जर काम किदो, सायऱ्यार सोवाळो किदो, तो मारो भगवान आन किदो छ। शाबास। बरोबर छ? वा रे वा। दिनो, हा, हा। सकुर जर धोनो दो हियो, शाबास। मारो पांडुरंग धोए छ। वा रे वा। तार संत कोनी काई काम किदे रे? कोनी, कोनी रे। ए, हूँ। हा, हा, हा। हो? वा रे वा। आणि तार संत। शाबास। मार देवेर सोगन खादे। शाबास। जना तारो गोरिया कुंभार संत तू धुंडो दोई हाते। हो? हा, हा। दोई हातेती धुंडो बणगो तो। पहाड़े कितने माकुदो तो। जना वोरी किदो बगादी। काई प्रमाण दिनो? वा, वा। काई प्रमाण दिनो? आहा। शेतू भांडो केला होते। बापरे। बापरे, वांदर सैलाई। हा। तो जो वांदरी उन काई करे? वा रे वा। वो भाटो उपना केर। वांदर। वांदर। हो। माकर। वा रे वा। हैं? हैं। तार गोरोबा काका संत। हा? तार मीराबाई संत। हा, हा, हेट मुंडी पटकीस। बरोबर छे? हा। हा। शाबास। तार जनाबाई संत। भाटा लखन। हो। बाप रे। केर नाम नाके? हा। केर नाम नाके? रामेरोज नाम नाके। बरोबर छे। पण भाटा पाणीम जर तरो विय तो? रामेर नामेती। रामेर नामेती। अरे वो लखमेले करन वसे वाक्य बोलत कच देव। वा रे वा। हा, जैसे बोलावे तैसे चालावे, त्याचे वंदावे पाऊले. बोल कच देव। वा रे वा। हा। हा, हा। तेरे अंगाडी मारो देव छ वेंडो। ए गोरे बादा संत छ। वा भाई वा। तेरे अंगाडी देव छ वेंडो। गोरे बादा संत छ। हे तेरे अंगाडी देव छ। हे तेरे अंगाडी। हे, हे। हो, बस अब एक वात पूछू। आत्माराम, अन वात सांभळे सरीक छ। सांभळो। हो। अनुसया संतच र नी। बरोबर छ। हा। कोण र? संत। संत र। वा। पण जना तिन्ही देव वरकन आये। हा। केरकन आये? सावनी। संतेकन। अनुसया कन आये। हा। वर भक्ती देखेन आये। शाबास। हा। हा। अरे बराबर छ। वा। म कूछू नी। शाबास। अरे आबा कोनी, सामळ। हा। ये म जरा काई केतुन की ब्रह्म विष्णु महेश देवच छेनी। शाबास। पेलो पॉइंट मारो ऊ छ। वा। तम भजन सांभळे ती नी। म काई केलो को ब्रह्म देव छेनी, विष्णु देव छेनी, तार महादेव देव छेनी। छेनी। देवेर 10 अवतार वेगळे छ। शाबास। म को पेले भजनेर माई। अरे वा। हा। हा। असे टाळी मत वाजाव। एवढी फाईट रमू छू। अतरा सोबत काही पकियान थटलो। हा, हा। ये ब्रह्म विष्णु महेश तो ये वारल रे। अरे। फुट। फेकनी, ये देव छ काई? हा। देव 10 अवतार वेगळे। शाबास। हा। वो वेगळे देव। वो वेगळे देव छ। अरे वा। महाराज, बरोबर छ काई? वा। पेलो अवतार मत्स्य, दुसरो कच्छ, तिसरो वराह, चौथो। हा। हा। परशुराम, पाचवो, हा। नरसिंह, सहावो। वामन। बरोबर छ? हा। सातवो राम, आठवो कृष्ण, नववो। हा, म्हणजे ब्रह्म विष्णु महेश कधी द्यायचं? ये तो फोकनेची आहे। शाबास। वो देव वेगळे छ। वेगळे, वेगळे। वेगळे। हा, हा। आणखी ये शाबास किती। पण तार संत वेती तो अत्री ऋषी कन का गी ती? वरच बणा नाकेर तिन्ही देव बाळा। हा। अन अत्री ऋषी मारो देवेर भक्ती किदो। शाबास। अन वो देवेर भक्ती किदो, वो देवेरो पाणी वो कमंडलूम र, वोती बाळा बणे, तार फक्त संतेती कोनी बणे। हा। असे संत उरे। हा। अरे वा। दिनू करन भजन को। संत। हा। हावनी। तर संत, वा। चेरे अंगारी देवता। हे चेरे अंगारी देवता। हाँ, पण ये हमारे को है, तुमको भजन? हाँ। बाप रे। हाँ, हाँ। ये काई भजन रही गए हमारा? अरे वाह। ये भजन छे? अरे तमाशा ठीक है जी। बोलो। हाँ, देवदास। ये भजन कुछ हमार। शाबास। बाप रे। टंग टिंग टिंगाना। बुड्ढी करती। धिंगाना न बुढ़ा मारते बिर्रे ट्रॉय, ट्रॉय। ये काई हमार भजन छे काई ये? हाँ। ये हमार गीत छे। मन भाई ये। वर देखन तू मत कर। हा। हा, हा। आपण चंडी ढगळच होती खेळू। पग गुतायन फाड जाय। आर म शिको कोनी, मन जसो लागो वसो कार्यक्रम करू छू। हा। आपल्यान काई छी। शाबास। होय दिनो। हाव। का? अरे वा। पटकन भजन को। हे शेरे अंगारी देवता। हे शेरे अंगारी देवता। हे का कोनी बधाई बिराजे, ए गाली दी तेरो आधार। बस तेरे गाली। अरे, पेलीच वाक्य संग्रह किती मत। वाह। कधी भजन करू राव कोई? शाबास। अन अब वो दिनू महाराज जी, काहीतरी वेगळं तो केरो, आप मारा मुद्दे पाहू। हा। काई केलागो तू छो तत्व। हा। सहावं तत्व म कोनी को, म काई को? म को फक्त पाचच तत्व छ आणि आकाशेर उत्पत्ती आत्मा कंती छ कोनी हाई तम केरो। बरोबर छ? पण सहावं तत्व म कोनी को, कुण को, ऊ मारा तमोन बसारन पूछ। मार मुंडे माईती निकळो काई सहावं तत्व? म कोईतरी पछा आत्मा कंती आकाश करन। हवं। महाराज को आकाश केर कंती, म को आत्मा कंती आकाश। शाबास। सहावं तत्व म कोनी को। वाह। ऊ महाराज को छ, तम पूछो। म को कोनी। पिसा तू ले मेलो छी। म कशेन को, म काई गुत्ता ले मेलो छू काई? हा, झडपे पकडन की। का? पिसा ले मेले छ। जेरो जे विषय मोटो करन दखाडी। वाह। जेरो जे विषय नी, तम हांगते रियो, म सोडतो रू काई? तम सात तत्व को, मग छेच नी शास्त्रे, मग नाही दखाडू। वो उत्तम ओवडी। वो आपण वो विषय छे। वोमेर कतरा छ, सोमेर कतरा छ। आपण छो तत्व कुण छ आंगाडी मन छो तत्व दखाडो, पण मग वोमेर मन सोमेर दखाडू छू। बरोबर छ? मन आंगाडी तम छो तत्व दखाडो, पण सहावं दखाडो, पण वोमेर अन सोमेर म दखाडू छू। पाच छ मन मान्य, सहावं तत्व तम दखाडो, पण वोमेर तत्व कतरा छ, सोमेर कतरा छ, ये म दखाडू छू। बरोबर छ? काई अडचण छेनी। न दखाडो तो? कोण? तू। फाशी। फाशी खान मर जायो। लोकुर तांडो घरे घालीची काई पाणी मात? अन तांडो नेमकाच बांधतोच कशी मार काका बडा 1-1 रुपया गोळा कर करत दिची चाले रोज। आत फाशी खान काई करी और घर घालीच पाणी। मरनी ओडी अंटर केटे। का केरो छू? हा। छो तत्व तम जे महाराज को ऊ दखाडे, पण बादे म वोमेर कतरा छ, सोमेर कतरा दखाडू छू। हा। वोमेर वोन दखाडू, सोमेर म दखाडू, तो सोमेर म दखाडू, वोमेर वोन दखाडू। काई चिंता छेनी। अरे ये नाही, काई जरे ठाले पाले किंमत करते, काई हिंडरे तो वांदरे नाही, किती उडी मत मारो, येंड्या, ठिकाणी आओ। हाव भडा। हाव। आरती नु? वा रे वा। पण देखनी। हा। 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 पछ भजन सामळ। शाबास। सेवा भाया पडो तो पलेम। वा वा। ओ धर्मानी जन बेटो मलम। ए बाप रे। मत तेरे गाडी। हो, पण दिनी मन एक वात कहो। शाबास। हो। अरे वा। जना सेवा भाया संत। अरे वा। बरोबर छ? हा। पण सेवा भाया काई वेगो? शाबास। भाना भाई मरगो। अरे वा। भाना भाई मरगो। मरगो। हाव। ये तो वात कळत नाही, डोकरा तो। ये कळे नाही। ये बाकी कळे नाही। ये कळत काई चंदू बे नाही। सेवा भायारो भाना भाई मरगो। 3755 गौ धन मरगो। चले गो। हा। सवा खंडीर धडो उंदो पडगो। अरे वा। पछी तारो आपणो सेवा भाया संत र, ओर माई ताकत जर र, हा। तो स्वतःच पछ जीवते करले र नी। जना हा। देवी रे भगतीन दिनो होकार। जना गहू धन ये वरे घर। पछ ओरे आगामी देवत। ए तेरे हंगारी। ए हे। पण तारो सेवा भाया, आपणो सेवा भाया, सेरो सेवा भाया छ। हा। पण सेवा भाया काई करेल? शाबास। वर स्वतः भाना भाई होटो लायर रे। हा। 3755 गौ धन होटो लायर रे। हा। बरोबर छ? वा। पण देवीन काई आयो, पछ काई कच? हा। सेवा भाया। अरे वा। देख यारी। आप भक्ती करू छु। भक्ती करू छु। वा। खेलू कोनी। धुजू कोनी। धुजू कोनी। हा। पण जत मा हाक मारी वत मार जीभे बेसन। मार जीभे बेसन री। देवणा की। हा। पण जना होकार दिनो, शाबास। सेवा भाया भक्तीन, हा, हा। जना गौधन जर होटो लाई वे तो कुण? शाबास। जगदंबा देवी लाई। हाव नी। बरोबर छ? वा रे वा। अन जन केला जो। जो। तार मरगो चोको भाई होटो आव जाय। शाबास। अन जन सेवा भाया गो। हा। अन भीमा नायकेन धर्मणी याडीन गो। वा। आपणो केला गो आप जे काई भाई मरगो तो जको जन्मेन वळो छ। भाना भाई। भाना भाई। वा। ओ जना की भीमा नायक गालेर माई ठोका मारो तो सेवा भाया रे। शाबास। बरोबर छ? वा रे वा। तीनू, हाव नी। पण ये वाते की कुण? वा रे वा। मार देवी की। वा, वा। कुण? हाव रे। देवी। शाबास। अन तीनू, शाबास। पण सेवा भाया भोग लगायो। वा रे वा। बता, काई कहू? काई को? कुण नवा जायो बाप वाला। मारो बापू वजायो। अन देवी वजाई सतेरी। एक रंग लाए भवानी। हो, हो। केर बोलो सेवा बराबर। जगदंबा देवी। वाह। भक्ती केर कीदो? जगदंबा देवी। वाह रे। बरोबर छे। अब तार हनुमान र। ए, दिनो। अरे वाह। तार हनुमान र। शाबास। केर आज्ञाती गो? हा। किसान लेन गो है तो। केर आज्ञाती गो? केर आज्ञाती गो? ओर म्हणीत चले काई? आज्ञा लिदो केर? आज्ञा लिदो केर? लक्ष्मणेन बाण लागो जो आज्ञा लेन पाड वटान लायो केर? लायो केर? वाह। रामे। हावनी। ओर मने चले गो काई? कोनी गो महाराज। ओर मनेती? हा, हा। गो। शाबास। पग कोनी नाको पग। पग नाको कोनी पग। शाबास। दिनो। अरे वाह। हनुमान ओर मनेती पग बी कोनी नाको। अरे वाह। अरे जना लक्ष्मणेन शक्ती लागी। शाबास। जना। हा म्हणे। केर आज्ञा लिदो? अरे वाह, रामेर। केर आज्ञा लिदो? रामेर। हा। हा, हा। पछ आज्ञा लिदो वोई रामेर। वाह भाई वाह। जीव बचायो लक्ष्मणेर। वापस से बोल। हा, मुमा।